आपण आज नगर हो परिषद हो या ठिकाणी आहोत आज नगराध्यक्ष सुनीता किशोर पाटील यांनी पदभार स्वीकारलेला आहे या ठिकाणी सर्व नगरसेवकांचा पाठिंबा सर्व नगरसेवक या ठिकाणी आले होते आपल्या सोबत या पाचोरा नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक पाच मधील सगळ्यात कमी वयाचे उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी दिली होती आणि त्या प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आले आहे सोबत ते आहेत मेरे पप्पा सलीम शेख पहिले राजकारण अब मुझे मौका मिला है राजकरण में इलेक्शन आने का मैं मुझे पद मिला और मैं जीत भी गई अच्छे लीड से जीत हासिल हुई मैं युवा हूँ मेरी उम्र सबसे कम है लेकिन मैं ऐसा सोचती कि युवाओं की सिर्फ बातों तक सीमित नहीं रहना चाहिए कुछ करके दिखाना आज मैं मुझे चांस मिला है बाकियों को भी मिलेगा इन अपने भारत देश में पंतप्रधान नरेंद्र जी मोदी है उनका युवाओं पे विशेष ध्यान रहता है बिल्कुल उनका युवाओं पे ध्यान होता है उसी तरह मैं भी माँ बहन मा और हमारी बेटियों के लिए जो हो सके वो सब काम करेंगे जैसे हमारे नरेंद्र मोदी करते हैं हमारे किशोरप्पा साहेब सबको लेकर चलते हैं हिंदू मुस्लिम सभी बांधुओं को उसी तरह हम भी एकजुट होकर आगे बढ़ेंगे अपने सोबत ऑक्सीजन मैन अबुल अपन अबुल बोलना है आमदार किशोर पाटील यांच्या माध्यमातून यांच्या मार्गदर्शनाखाली पातोरा नगर परिषदेमध्ये प्रभाग क्रमांक चार पाच सहा याची जबाबदारी त्यांच्याकडे होती आणि त्या प्रभागातील नगर नगरसेवक उमेदवार हे निवडून आलेले आहेत आमदार किशोर पाटील यांचे कट्टर समर्थक म्हणून काय सांगा धन्यवाद दादा आ, यहां पर आए हुए सारे जीत हो उनको मुबारकबाद देते हमारी ताई नगराध्यक्ष मुबारकबाद देते ये जो हुआ एक तरफा सत्ता जो मिली पाचोरा में ये अप्पा के विकास कामों की वजह से और लोगों को पाचोरा के लोगों को अप्पा से बहुत ज्यादा प्रेम है क्योंकि अप्पा ने ऐसा माहौल यहाँ एक बना कर रखा है शांति का डेवलपमेंट देखते हैं आप रास्तों का हर चीज़ों का तो ये सिटी सा डेवलप होकर आया है जिसके वजह से हर मार्केट में जहाँ पर भी जाएंगे आप रेट बढ़े हैं हर चीजों के रेट बढ़े हैं तो हम एक बिजनेसमैन होने की तरह से ये सोचते हैं कि जहाँ पर शांति और अमन रहता वहाँ पर उन्नति और विकास के काम होते तो मेरा यही कहना है कि अपसा आपके प्रति जो प्रेम लोगों ने दिखाया है उनका मैं तय दिल से धन्यवाद करता हूँ और प्रभाग दो चार छ और पाँच यह केमारी जो जिम्मेदारी थी हमारे सारे कार्यकर्ताओं हो का शिवसैनिक कट्टर शिवसैनिक कट्टर समर्थक का मैं बहुत, बहुत दिल से धन्यवाद करता हो और पूरी जनता का मैं आभार मानता हूँ हो। जय हिंद जय महाराष्ट्र आमदार किशोर पाटील यांनी अठ्ठावीस पैकी बावीस नगरसेवक या ठिकाणी निवडून आणले आहे आणि जवळपास अकरा हजार पेक्षा जास्त लीडने त्यांच्या पत्नी किशोर पाटील या नगराध्यक्ष झालेले आहेत आगामी कालखंडामध्ये पाणी पुरवठा योजना बाबत पाण्याच्या प्रश्नांबाबत विरोधकांच्या माध्यमातून आवाज उठून आला होता आणि हाच मुद्दा या निवडणुकीमध्येच रंगला तर येणाऱ्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये हा विषय मार्गी लागणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय आपण नक्कीच पुढच्या वेळी भेटूया तोपर्यंत जयंत जय महाराष्ट्र आपलाच राहुल महाजन